ताव बार हितन तावेला बड़ा सन कहाँ गइल बस ससुरा रिजवानामा कहाँ गइल बा कहाँ गइल कहाँ लौकत ताके कहीं गइल बा का हो रिजवानामा लौकत नहीं के बताओ ना ससुरा के कहल नहीं काल है कि रिजवान हां भैया अरे बुरबक हेजा बड़े हां दलानी में बैठल बनी बोल है ना पानी अनु हां भैया कि हितना ता तोर सास तोर कि हमारी तथा तोरा के देखे खातिर अच्छा तोर बियाह हम करवाओ अच्छा हेजा पूरा झाड़ू उड़ू मार दी हो अब मारी के टेबल कुर्सी सब लगा दी हो अभी अभी करे तनी भैया अभी कह दियो हम जा तनी उनका के देखे खातिर भेलू हां जा जा जल्दी जा भैया हां जा भैया सच है भैया हमर बियाह होई अरे हो ससुरा तोर बियाह होई ठीक बा जा भैया जा हम कुछ साफ कर तक भैया जा दाता ना ई ठीक कोइले बाटी दादा मैं बियाह हुई ससुर हमार बियाह हुई तू बियाह करब ससुर हमार बियाह दाता ना ये ठीक करता ये दाता अरे दादा होता था भगवान हमरो सुनिए ले रहा हम तो असर छोड़ दे रही हमर बियाह होई हे शिव जी हे साईं बाबा हमर बियाह तक अब बेड़ा पार हो गई तो असर छोड़ दे रही कि हमार बियाह होई लेकिन भैया कुछो कह हमारा पर ध्यान देता अगर ना ध्यान दी तो सोची ससुर के बियाह होई कि ना होई कौन बाणे भैया देखो कब बियाह के आगे न दादा तो असर छोड़ दे रही कि हमार बियाह होई बुझाता तनी बढ़िया बाहर दिन तो कोई की तरह धाधाइल बा धाधाइल बा साफ ना कइलस है तनी धाधाइल बा अब तनी जब लगा दी टेबल कुर्सी तब बम बम एकदम हो जाई सब जगह मजा धाधाइले बनी कारी हमरी ओही तो लइका लंगड़ हका जा यही पर फरिया गई का भयो भंडी का कोले हरे सारा बधाई बड़े का हाथना ना कुछ चाहिए जलाई दादा बिया हो कोई तो करता हाथना ना जतना हम सारा हो जाई बनी दू आदमी है या बढ़ जाई रुक ना हम तो गिरते बनी तू का गिरता रह है जाए को लगा दे तो आइए गो लइका के कहां बैठियन सो हेजा साइड में आता ना लगा दे तो एगो हेजा लगा दे अभी तक ना एकदम शरीर मर दे कहीं का तनी पार तनी झाड़ दे तो तनी पार झाड़ आइए कहूँगा पूछा तक घर में बताओ कौन इतना तक इंस्पेक्टर नहीं के देखो कुर्सी लगावल बा केवल आदमी नहीं पूछा घर पूछा केहू बा हो के हाजी केहू बा घर में कोई मरद नहीं थे तो हम मरद के जोहत मेहरारू का जोहत नहीं हूं तो मर्दे का जोहत नहीं भैया गोल बने रोड पे हित ना तरह से भैया हां तो बैठी जा आवत रे भैया ई लइकवा साफ लगता गेम हो का जा त भाषा में के बुझाला सही बैठी जा बोलावा भैया के कहां बड़े कोनिया रौरे सब के देखे गोल बनी बैठी जा ना बैठो हो बैठी जा क्या जने क्या सुनन बोल लो कि ना अरे प्रणाम हो प्रणाम मारे रोगो सबके महाराज गुरन ये खोजे खतीरा मारे कब भाई साइड में के दाई जा बताई वो पे खोज कोने से नहीं घर में बोलनी है तो केहू कहत कि माने के आदमी नहीं खन मरद नहीं थे के घर अरे वो भैया हमार होइनु तो कदा मरद बासु नहीं थे आदमी घर में अच्छा कोनो बात नहीं के बोलाई हमको समय नहीं के जाए एकदम नहीं के एकदम से एकदम सारा एकदम बेइज्जती कई कर रख दी हमारे बोलाई ताव हित ना ताई के बैठल बा छोटे नहीं ए रिजवान हां भैया बबुआ हां भैया आवा बबुआ आवा पानी उनी तन लेवा पिए खातिर त अच्छा भैया ले आओ तनी आवा हित ना ता आइल बनलो तू कहां को बेले करत रहला है ले आवा पानी उनी पियावा त द हमरा के पन्ने द जब बुलाइम तब अइहो द पानी उनी पिए बुलाओ लड़की थोड़े हन बुलाओ हमरा के अच्छा अब त न रुकी जाई पानिया ले लो भैया हां आई पानिया धो लो जानो तनी लइका हमार जन भाई बानू बहुत हमार बढ़िया एथी करेला जनी हां तनी सामने देख लेबे के फूल घर दीवार उहे संभारला ही बाटे बोलियो से लागत रहे हमारा हां कुल संभारेला घर बर्तन कुल करेला हां कोनो करे में दिक्कत परेशानी नहीं छे लइका त बा एकदम की एथी हमार भाई हो अच्छा खनन बनावला ना हैं कुल काम करेला हां अरे जवान हां भैया आओ बाबू हमार आओ तो लइके बढ़िया नहीं चाहिए हमनी आओ ठीक है बस आओ
हाँ हाँ ये बैठो बैठो अरे आराम खुश रहो खुश रहो बस जम जाएगा सही आराम से रहो बैठा भैया ना तू बैठा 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 ये भाई पनिया पी जा रहा सब पी जा बाबा रुक जो ना खाई दे कोनो बात नहीं। अरे पी जा आपने नहीं कहला पनिया पी हमनी जा के पी ले पी खाई ना अपने कहतन कि पी जा पनिया फिर कहते रुक जा बबुआ पी जा पनिया पी जा ठीक है रो पी अरे ये पी लिए तो हमने के पी ले सोची की खाई जा खाई दे छोड़ी अरे खाई दी काहे खाई लइके ना ना रौरे सबे खाई जा रौरे सबे ना खाई खाई जा पी जा पानी ठीक ए भैया पूछो माने कि का करे ले पूछी जब पूछी का कर ले बउआ ये जे बगला में पावर हाउस बामनी के वही में पहले काम करत रही लेकिन लॉकडाउन जब से लागल न त कामवा वो छूट गई तो अब का करे लो अब ये गाँव में घूम के लाइन मारी ला क्या कहते रे लाइन के मतलब जानता लाइन बनावे लो कि हाँ उहे लाइन बनावे माने सुई लाइन बनावे ले बनावे लो हमारा सुनाइला कि लाइन वो सब दोसर सोच ले बबे तेरा घर द्वार को बा घर दुआर जानतनी हाँ। एगो रघुनाथपुर लाइनवा के भिरिया बा अच्छा। आ एगो बरापुर रोडवा बा बाटे बुझाइल नु लेकिन इहो जान जाई कि महीनवा लगते आदमी पहुंच आवेला भाड़ा खातिर किराए पर होता अरे महाराज ना किराए पे ना हो माने किराए दिहल बाटे हाँ किराया दिहल बा उ आके पैसा मांगल तो किराया दिहल बा ना सही कहता बैठ करा भाई क्या हमर बताई झूठ बोलत नहीं हम ना महीने में दिन आ जाला बाबू कहां बनता भैया पैसा दो झूठ काहे बोलत रे भैया अब कहां कहवन जा एगो रघुनाथपुर के एगो बरापुर के झूठ बोलत रे झूठौ मुठौ के हमरा के कहबा की यार भैया तो कुछ और कहत रहन का कहत रह अरे एकरा जान तनी एकरा मतलब कि उतना नहीं खेती भइल जनता कुल पैसा हम तसुली ना अच्छा। और सब पूछी ना छोड़ी ना कार वो सब पूछत नहीं और सब पूछी कुछ तो बबुआ बोली तो विचार का बता भैया हमर जनियन तारा करे के बा हम तो धाधाइले बा अरे महाराज देख लीजिए क्वेश्चन बाटे का बा ना लइका लइका तो ठीक है बा सब ठीक ठाक बना सुगर सगर बड़ा ही बड़ा गोर बड़ा ही बड़ा अच्छा बबुआ दुआ त मालो गोर पाई सर आ निकलो को हां देखियो दे 8 गो बनल बड़ी सो द्वार पे 8 गो बड़ी सो अच्छा जन्नी आ खटाल में 15 गो अच्छा लेकिन आज तक ले माटा से भेंट नहीं के कुल बेचा जाला हां भाई क्या हम कहीं अपना कहला कि कोई से झूठ ना बोल लियो तो काहे का हमरा पे किसी ताकत रह तू ठीक बा ससुर तो बियाह तार पैसा चला भैया तो ठीक है बा हमनी के खतम अपने कहलन कि झूठ ना बोलल जाला कोई से चले भैया तो हमनी के चलते हैं ठीक नु काहे मतलब कि का कौन ना दिक्कत लइका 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 बबुआ रहो ठीक बड़े ठीक नो हां यहाँ तक कबो साबुन खा ले ना ना कबो साबुन ना खाइला हम भैया तो ठीक प्रणाम कर काहे रुआ भड़ा को नहीं जा ठीक है लइका बहुत खूबसूरत बा लइका बहुत खूबसूरत बा ना खा दे ठीक बा खाई ठीक बा क्या करे एकदम हमारी इज्जत एकदम खराब कर देले बस ससुरा कैसे कैसे कर बियाह ना होत रहे बियाह के फेरा में पड़नी तो उल्टा सीधा बोल बोल के भगवा दिलो मठे से भेट निको रिजवाना ना हां भैया है सुन का का कहले है बड़ा बैठ पहले बैठ तो का कहले है का कहनी है तो इज्जत हमारा बढ़ैले है कि इज्जत ते नीचे गिरैले है पहले बताओ तो तू इनु कहला कि बबुआ रे गर्दन कट जा लेकिन झूठ ना बोलनी त भैंस बिया त भैंस के कबो हमरा के दूध दही मिलल बा कि हम बताई दूध दही मिले त हइए 10 टिटिरी लेकर रहती हो अरे झूठ सच कोई के जबाना बियाह करताटे झूठो सच बोल के आ तोर बियाह ससुरा ना होत रहे आ तोर बियाह करे खातिर हम कैसे कैसे पैरवी लगैनी आ ते सब सच सच बात बता देले है तारा पहले कहे के चाहिए नु करे कुछ बोले न त कुछ बियाह शादी में उल्टो सीधा बोलल जाला त हमरा आज तक ले जौन कहला जौन हम कहनी ई पहले हमरा के बतैले रहता कि तनी कुछ उल्टो सीधा बोली है तू ही सिखैले बड़क भैया कबो गर्दन कट जा लेकिन झूठ ना बोलनी हम झूठ बोलनी हां जा ससुर तहार बियाह तहार बियाह करवा दे ससुरा एको दम तबाह बन मारे को देले बा हमरा के कसम कर बियाह करावे खातिर कितना परिबी लगोनी आ कहता कि होई माठा से भेट नहीं कहता दही से भेट नहीं कहता खइबो माठा घुची पियबो ससुर कहते का शेयर करी नमस्कार सलाम भैया ई हमनी के चैनल राहुल रिजवान रउरा सभे एकरा पर आशीर्वाद दीही हमनी के आगे बढ़ाई अगर आशीर्वाद दे तो हमनी के खूब बढ़िया वीडियो एकरा पर डालत रह जा कहे के मतलब है कि अभी नया हमनी के बन जा बाबा परमेश्वर नाथ के धरती से हमनी के वीडियो बनावे चालू कइले बनी जा
और रउरा सब एकरा के आशीर्वाद दीही, आगे मुहे बढ़ाई अपन छोट बेटा छोट भाई समझ के, रउरा सब एकदम दिल से आशीर्वाद दी आगे बढ़ाई। खूब शेयर करी आ सब्सक्राइब करी भैया और बेल आइकन दबाई ना भूलम। धन्यवाद, प्रणाम।